गीता? का ए? करण कहाँ हे? बस आते होही। गीता, करण ला मोर नमस्कार कहिबे। काबर? ते कहीं जात हस का? हाँ। फेर कब आबे? पता नहीं, कोन जानी। हे भगवान, तोर ये दुनिया ले मोर मन भर गे हे। ते का कहना चाहत हस? मैं समझेंव नहीं। मैं अभी तोला समझाए कहाँ हूँ गीता? मैं ना आत्महत्या करे बर जावत हूँ। अरे, पर ते आत्महत्या करना काबर चाहत हस? काबर कि कोई मोला प्यार नहीं करे। मैं प्यार के हाथ बढ़ाएंव त मोला ठेंगा मिलिस, ठेंगा। गीता, मोला आत्महत्या करे बर पड़ही। हाँ, मोला आत्महत्या करे बर पड़ही। अरे सुन, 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 मोर बात तो सुन ले। का हे? मैं तोला प्यार करथंव। हैं? का? गीता, थोड़किन जोर से बोल ना, मैं कम सुनथंव। अरे बाबा, मैं तोला प्यार करथंव। सच? मरना कैंसिल। गीता जी, गीता देवी, अतेक दूरी काबर हे? थोड़किन नजदीक आ ना, आ, गले लग जा। कोनो देख लिही त? छी, अरे कोई नहीं देखे, मोर डोकरी हा पूजा करत हे। छी। छी। हाँ, जुगाड़ू। का माँ, मैं जब भी पूजा के तैयारी करथंव, ते बीच में आके हवन करा देथस। ते एकर सन का करत रहे? मैं, अउ हाँ, मैं ना माँ, मैं डंड पेलत रहेंव, डंड पेलत रहेंव। ये कब बीच में आ गे, मोला पता नहीं चलिस। डंड पेलत रहे रोगहा, डंड पेलत रहे, डंड पेलत रहे, डंड पेलत रहे। अरे, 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 आंटी, का होगे? काबर अतेक नाराज होत हस? करण, तुमन ला धक्का देके इहाँ ले बाहर निकाल देंव, ओकर ले पहिली तुमन निकल जाव। अरे, लेकिन बताहू, का गलती होगे तेमा? गलती तोर नो हे, तोर बहिनी के गलती हे। मोर बेटा ला मया के पाठ पढ़ाथे। ये ह मोला मया के पाठ नहीं पढ़ाथे, बल्कि मैं ह एला मया के पाठ पढ़ाथों दाई। आंटी, सुन, मैं ह ये फैसला करे हंव कि मैं ह अपन बहिनी के बिहाव ला तोर बेटा जुगाड़ू संग करवा दूहूं। करण, ते अतेक बड़ गलती झन कर। जुगाड़ू के नौकरी नहीं लगे, ओकर हाथ ला झन दे। अरे आंटी, एकर नौकरी लग गे मोर ऑफिस मा। मोर नौकरी लग गे? सच करण भाई? आय? हाँ? माँ, अब तो बिहा करा दे माँ, अब बजा दे सहनाई। हाँ?